लहसुन। 5 रुपया के एक महीना नइ चलत गा। सब खर्चा ल काटे लगे। चाय पत्ती, ये फ्री म आथे ऊटी ले। शक्कर 10 रुपया, एक महीना नइ चलत इहू जी, इहू पूरा सिरा जथे। बाबू। काय रे? कहीं नहीं। आलू आधा किलो एक महीना नइ चलत। अतका खात हमन मरत ले जी। बाबू। काय बाबू बाबू बोलत हस? का होगे बता? बाबू, पैसा 10 रुपया। का चुंदी कटाना का फिर तो? मोर दोस्त मन जन्मदिन के पार्टी मंगत रहिस हे। बर्थडे के पार्टी? मैं तोर यहाँ छट्ठी नइ मनाते, बर्थडे पार्टी मनाबे? 2 महीना पहले तैं का बर्थडे सड्डे मनाहूँ कहिके कहत रहे ना, फेर मंगत रहे पैसा। 2 महीना पहले रहिस, देस का पैसा तैं ह? आज दूँ, कल दूँ, सब कोचरू के बेटा, कोचरू के बेटा कहिके चिढ़ावत हो। हाँ, त ओमन काय खाय ल दे दिही? जेन कोचरू के बेटा, कोचरू के बेटा कहिथे ते मन ह। यहाँ राशन पानी लाय म प्राण निकलत हे, वो तैं ओला बोलत। नइ हे, कोई पैसा वैसा नइ हे। त पैसा दे नइ सकत त बोलथस काबर तैं ह? नइ करों मैं कोनो काम बूता उता, जात हूँ मैं ह। बियारा म चार बोझा पैरा माढ़े हे, चुपचाप ला, नइ लाबे तोला फेर रापा म खपटी दूहूँ भाई। नइ लावों मैं, काहीच नइ करों, जा। एकर बर मैं बचत कर करके मर जाहूँ, इसने करही त फेर कइसे होही जी? पागल हो गे लइका। ए रोगहा चोरा के दौड़त गो, दौड़त गो, दौड़त गो, का छाती चोरा, चोरहा रोगहा हे का गा? मंडल। का हो पिया? ए 10-11 के निमंत्रण हे। ओहो। डोकरी दाई मर गे हे, परसों ओकर कार्यक्रम रखा हे, आहू। बाबू! अरे! कारड हे? का छट्ठी का हे का? नो हे। त का मतलब था? नहूर के नेवता हे। हाँ, त काय करना हे? दाई, नून पानी। हाँ, समझदार हे तो राजा बेटा। चल, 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 ठीक हे। आलू छोले, बहुत दिन बाद, सुगंध आ गे। पुराना टीना टिपावले। भाई, कबाड़े का दीदी? ले, ले, वापस आके देवा। पुराना पेपर वाले। पुराना पेपर वाले। लोहा टीना बेचो। ओ भैया। काय भाई? मोर कर बहुत अकन सामान हे भाई। कोन मेर तोर घर? चल। मोर घर तुलसी में हे। या, तुलसी तो यहाँ 11 किलोमीटर हे, वहाँ मैं बुधवार के आता हूँ। नहीं भैया, चल ना, चल ना। अरे नहीं जाऊँ भैया। अरे बहुत कीमती सामान हे भैया, चल ना। कीमती सामान? हाँ। भाई मैं चोरी हारी वाला सामान नहीं लाऊँ। अरे चोरी हारी के नो हे भैया, मोर खून पसीना मेहनत के सामान हे। चल भैया, चल। ऐसे का? चल। हाँ। तो मोर रोजी निकल जाही? अरे चल भैया, तोर पूरा दिन भर के रोजी निकल जाही यार, चल। ऐसे का? हाँ। निकल जाही? हाँ भैया। चल ठीक हे फिर। चल। सुन ना, सुन ना, सुन ना। हाँ। लेकिन मोर एक ठो शर्त हे। काय शर्त हे? मोर बाबू थोकन ना टेड़गा आदमी हे। हाँ। मोला कमीशन देबे त चल। देख भाई, मैं कमीशन वाला काम तो मैं नहीं करौं। अरे दे देबे न भैया, मोर बाप थोकन कंजूस हे यार। हाँ। 250 के सामान ला 200 के बताबे। ऐसे? 50 रुपया कमीशन दे देबे जी। नहीं बने भाई। चलो 50 में 10 घलो तहीं रख लेबे, 40 मोला देबे। हाँ बन जी। हाँ चल, चल। चल फिर बैठ। चल। का हे वैसे मैं कमीशन नहीं करौं, पर तें लइका मोला बने दिखत हे। अरे चल ना, चल ना भैया। ले ना भाई। हाँ भैया, हाँ, हाँ। अरे। हाँ, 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 ले। जी, हाँ। हाँ भैया, हाँ। ले, ले। बाबू। ले, जल्दी सामान निकाल। हाँ, जल्दी, जल्दी। टाइम नहीं है, मोर बाबू, देख मैं कोन ला लाने। अरे रे रे, बढ़िया करे बेटा, बढ़िया। जय राम बाबू। जय राम, जय राम। वो कबाड़ी बने बने? सब बने बने। हाँ, ठीक। जा। ले जल्दी सामान वामान काहे तेला। चल देखा, चीज ला देखा। सैंपल लावा। हाँ, ला। एला बेचबे का दाऊ? ओला ते ले सकबे? काबर नहीं ले सकूं जी? 1.5 लाख रुपए गाड़ी हे ओहा। ओला कहाँ ले सकबे तैं? कबाड़ी गरीब आदमी हे, टीना लोहा लेकर, ओला कहाँ ले सकबे? अरे, मैं साइकिल के बात करत हों दाऊ। अरे, वो साइकिल हे ना, मोर दहेज के साइकिल हे ओहा। आज तक देख कैसे चमकत हे। ऐसे का? मोटरा के उम्र से भी ज्यादा हो गया साइकिल ला। ऐसे का? मोरो दहेज के साइकिल हे। अच्छा। अब्बड़ दिन हो गए, इही में ओटत हूँ। बढ़िया, बढ़िया। ये ददनी कन केस बर तैं मोला तो 11 किलोमीटर लाने हच। ये में एक ठो फुग्गा नहीं मिले जी। अरे अतकी गन नहीं हे भैया। अरे लाके देखा एला। का दाऊ, वैसने छोटे छोटे चीज बर तुहू मन। अरे त देख तो सही यार। अउ कतेक कन होही जी, दू चार की। ए देख। देख। चल तौलो। अतेक अकन केस मन ला कहाँ ले पागे जी? अरे वो हमर मन के हे वो, तो लेना हे कि नहीं लेना हे तोला? ले लूँ। चल तराजू बात उठा, हाँ, तौल। कैसे किलो एकर? कैसे लगाबे तैं? एकर तो मार्केट में 150 चलत हे। हमन हा कई घाव बेच रहे हन, 250 रुपए किलो चलत हे। 250 में लेना हे त ले। ले न, मैं तोला 200 लगा दूँ। 250 में ही बेचथन हमन हमेशा जी। हैं? बाबू, एक गरीब आदमी को 200 में दे देथन लोग। ये गरीब आदमी, हमन का जीना खाना नहीं हे हमन ला। 250 रुपए लेना हे त ले कबाड़ी, नहीं फिर रख रे, आन ला देबो। जा। ले, मैं ले लेता हूँ। हाँ। ले लेता हूँ। ऐसे होना चाहिए ना भाई, हम सरी दिन बेचत हन यार चुंदी, इसने थोड़ी मेहनत से सकलाथे। अरे दाऊ, तुहू मन जानत नहीं हो, आजकल महंगाई हे। महंगाई ठीक हे गा, बोल चीज के बदला चीज देवत हन, आई ते हमला पैसा देबे। हाँ। हाँ, बने तौल, बने तौल कबाड़ी, कांटा तोर झुकत होती। ले न दाऊ, तौलो तो ना। अरे बस, बस, बस। ए। सबो केस मन ला छांट छुटा के मैं देखे हूँ। हाँ। जेन बने बने हे, वो टोटल मिला के 4 किलो 950 ग्राम होवत दाऊ। तब बोले, एक काम कर ना, तो एती तेती वहाँ फेंक दे, अब्बड़ कना छटाई छटाई में 50 ग्राम ले मिला दे, 5 किलो हो जी पूरा। अरे दाऊ, ओइसने 1237 रुपये 50 पैसा होवत हे, तहूँ कहाँ 12 रुपया बर झगड़ा करत हस? अरे 12 रुपये 50 पैसा में हमर महीना भर के राशन आ जाथे, हैं? तैं का जानबे जी, वो अते कन मनमाड़े कन फेंके जो अति छाटा छाटा। 3 घंटा छाटे हूँ दाऊ, तो कुछ तो करना। हाँ, तो वो डार ना। गरीब आदमी वो दे देथन बेचारा लोग। तैं चुप रह, तैं कहीं चीज ला जानबे, मोर के गणित ला, वो लिखते हैं, एमा डार, छांट छुटा 50 ग्राम मिला, और नहीं भैया, ले वापस ले, नहीं बेचन। हैं? ले लेथन दाऊ। और किस्मत खराब बेटा, इसने बाबू मिले थे। तो जिंदगी खत्म बेटा। हाँ। हो गया मंडल? हाँ, हाँ, ठीक। मोला एक चीज पूछना हे दाऊ। हाँ। अतेक कन केस ल तुमन पायो तो पायो कहाँ ले? ए रोगहा चोरा के दौड़त गो, दौड़त गो, दौड़त गो, का छाती चोरा, चोरहा रोगहा हे का गा। दौड़, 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 दौड़। अरे छोड़ ना, तोर काम हो गया ना। हाँ। हैं? आते जा। ए, मोला काय करना है? हाँ। कितना दिन गेट तक छोड़ जा रे? हाँ। ऐसे बाबू रे तो। बस भैया, का दुख ला बताओ यार, कंजूसी में मर जाऊँ मैं तो इसने। भारी कष्ट। अरे तरसत हूँ भैया मैं खुदे यार। तो जिंदगी खत्म। सुन ना। हाँ। तो एक ठो डबल रोटी अरे रहन दे ना बेटा। दे दे ना भाई। अरे ले ले। अरे यार। ए, एक ठो डबल रोटी बस। ले तहूँ का जानबे, खा लेबे तहूँ आज। भारी कुछ, अरे मन। ले जाथस का जी? हाँ, हाँ। भारी कंजूस हे गा। मितान झेले लागथे। अच्छा। तैं एला काबर ले लेत रे डबल रोटी ला? अरे ले नहीं हूँ, कबाड़ी वाला भैया खुद सोख दिस मोला। फ्री में दे? हाँ। हाँ, चल ठीक है बेटा, फ्रिज में रख दे। तैं हाँ, 3 महीना खाबो हमन, बने रख। जा। ए, फूल बाबू। अरे, अरे। फूल बाबू, पाँव परत हों गो। खुशी रह बेटा, खुशी रह। हाँ, मितान, सीताराम, सीताराम। सीताराम, सीताराम। सीताराम। का बात हे मितान, भारी पैसा गिनत हस? अरे वो का हे, हमन ना अभी के, नहीं, कबाड़ी, हमर कबाड़ी सामान जानथस, एती तेती बहुत पर रहिस हे। हाँ। वो कबाड़ी वाला निकलिस ना, हाँ, हाँ। ओकर कर बेचेन कबाड़ी सामान। अच्छा। अउ सुना, का हाल चाल मितान? खांसी उसी बने गो तोर? हाँ, खांसी ठीक होगे बेटा, थोड़ा बात की शिकायत हे अभी। अरे, बने देखवा मितान ओला। देखावत हों, देखावत हों, तीनों चलत हे। हाँ, हाँ। अउ तौ सुना, सब बने बने? हाँ, सब बढ़िया हे, वही बता रहे हों ना। हाँ। लड़की। हाँ, हाँ। फेर एक ठो मस्त रिश्ता मिले हे, बिहाव करबे बेटा ए साल रे? का होगे निकल जी? वो रिश्ता के बात में थोड़ा लजा जाथे। ऐसे? हाँ, संस्कारी ना। हाँ। त कहाँ के रिश्ता कहत रहे मितान? वही बता रहे हों ना। राम राम, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन के भारी मांग रहिस हे कि कंजूस 3 बनावा, कंजूस 3 बनावा, तो हमन कंजूस 3 एक पूरा वेब सीरीज लेके आवत हन, जेन हा पाँच एपिसोड में रही, अउ हमन एला कोशिश करबो कि हफ्ता हफ्ता में यह रेगुलर डलत रहे। आप मन कंजूस 3 देखे बर हमर चैनल के साथ बने रहव। हमर चैनल ला आज से सब्सक्राइब कर ले रहव, घंटी ला भी दबा ले रहव, नोटिफिकेशन आप मन ला लगातार मिलत रहा, इसे वाला, ऑल वाला। फिर मिलथन कंजूस के पार्ट में, जब तक के लिए जय जोहार, जय मैं हा का करूँ जी, मोर बाप हे फोकटिया, मैं चेंदरा हूँ।